कोई भी जात हे, है ना बेटू? संगवारी हो। अरे वाह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं योगेश्वरी उरांव अपन चैनल में आप लोग के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो संगवारी हो, हमन जात हन आंगनबाड़ी। आंगनबाड़ी। आंगनबाड़ी जात हन और इंजेक्शन लगाए बर। मोर साथ हे, हमर पड़ोसी भी हेवे, हमन साथ में जात हन। ये कुछ बोल, हाल कर चलते हैं। ये बाबू भी तैयार हो गए संगवारी हो, ये भी जात हे, है ना बेटू? कहाँ जात हन बेटू, बता तो। आंगनबाड़ी। हाँ, आंगनबाड़ी जात हन, तो चलो। गांव के नजारा ह कुछ ऐसे दिखत हे संगवारी हो। तो चलो हमन चलत हन, अभी आंगनबाड़ी जावत हन, अउ हमन अभी हवन रास्ता में। तो चलो, अउ रास्ता ह लगत हे संगवारी हो एकदम सूना साना, काबर कि चले गे सब अपन अपन काम बुता में। अभी काम के दिन चलत हे संगवारी हो। तो हमन ह अब स्कूल में प्रवेश कर चुके हवन, अउ देखो दे एक झन लइका पकड़ के भी जावत हे। तो चलो, अउ मैं एक काम जरूर करथों संगवारी हो कि महीना में एक बार वजन जरूर कराथों। ओकर से ये पता चलथे कि बच्चा के वजन कितना है, कम है कि ज़्यादा है, वो पता चल जाथे। तो अच्छा लगथे संगवारी। मोर बात तो मैं बता डरे संगवारी हो, पर आप मन ला पता होना चाहिए कि अपन बच्चा ला महीना में एक बार तो वजन जरूर कराना चाहिए। अगर आप मन के बच्चा कुपोषित हे, तो ओकर हमन भरपाई खान पान अच्छा अच्छा दे के ओकर भरपाई कर सकथन संगवारी हो। तो चलो यहाँ पे ओरिजिनल वॉइस के मजा लेते हैं। देखो यहाँ पे हर माँ मन अपन बच्चा ला पकड़ पकड़ के लाए हे, ताकि ओकर वजन और लंबाई सब चीज़ नापे जा सके। और यहाँ पे आज टीकाकरण भी रहिसे संगवारी हो, तो ओकर वजह से लइका मन ला लाए गे रहिसे। और अभी तो भीड़ कम हे, धीरे धीरे भीड़ भी बढ़त गिसे, जब लास्ट होइस ना तब। एकर देखो संगवारी हो, मोर बाबू के भी गोली खाए के समय आ गे। तो ये हरे कृमि गोली, जेला हमन खिलात हन। वो ऐसे खा लेगी। वो आराम से खा लेगी। अच्छा मीठा लगा ना? मीठा लगा? चबा, चबा बेटा, चबा के खा। चबा। चबा के खा। ये एकरा हमर बाबू संगवारी हो, बिना रोए आराम से गोली खा डरिस, तो सब खुश हो गे। बस्तर के दीदी मन ला देखो संगवारी हो, आराम से बैठे हेवे। अउ लइका मन भी देखो, कोई शैतानी काम नहीं करत हेवे। यहाँ पे हर शिशुवती माता मन ला दस्तखत करना रथे, तो सब करत हेवे संगवारी हो। अउ यहाँ पे एक बढ़िया सुझाव देत रहिसे, जो सिस्टर आ रहिसे, वो ह कि मच्छरदानी के उपयोग करे करो, ऐसे करके। तो हमन ला वो बात बहुत अच्छा लगिस संगवारी हो। और समय समय में हाथ भी धोए करो, ऐसे करके बतात रहिसे वे। तो ये बात ह हमर स्वास्थ्य के लिए बहुत ही अच्छा है संगवारी हो। संगवारी हो, हमर जो आ रहे हैं काम से, वो काम पूरा हो गया। अब हमन जात हन घर, है ना मम्मी? जात हन ना? हाँ। जय जोहार संगवारी हो। अरे वाह। तो चलो संगवारी हो, अब जात हन। अब इकर मन के काम है, है ना? मोर काम खतम हो गया, अब इकर मन के काम है। तो चलो, कहाँ ले जाथे, तो आगे भी देखथन। ये दे संगवारी हो, ये लइका ह देखो, गेड़ी चढ़े हे। का बोलथे तेला पूछना। एला का बोलथे बाबू एला? गेड़ी। गेड़ी बोलथे ना? स्कूल में भी चलात हे जी। कैसे? आंगनबाड़ी से लगे हुए संगवारी हो प्राथमिक स्कूल, त लइका मन ला बोले हेलो बोले बर, त देखो मन शर्मा गे। अब हमन पहुंच गए, तो आ गेन हमन हा तहसील ऑफिस। तो तहसील ऑफिस में रहिसे संगवारी हो उनकर मन के काम, आधार कार्ड ला अपडेट करवाना रहिसे। त देखो यहाँ पे भीड़ कत्तिक ज्यादा है, पहले एकदम खाली। अउ ये बड़े डोंगर के तहसील ऑफिस हरे संगवारी हो, यही आहन हमन हा पैदल आहन। पैदल एकर सेती आहन काबर कि हमर घर से पास हवे। देख तो बाबू, ये देख तो, देख तो, देख तो। हाँ, भूमि कैसे शर्मा रही है, भूमि शर्मा रही है। इतना भीड़ है संगवारी हो, देखो पीछे। तो हमर काम होगे संगवारी हो, और मोर वीडियो बस यहीं तक हे। आप मन ला मोर वीडियो पसंद आही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भूलहू।